देखी भैया, एक पति आपन गौना करा के आप परदेश कमाए चल गईलन। एहर पत्नी परेशान होके अपने मन में विचार करके एक ठो बात कह रहल बा, अपने पति के ऊपर कैसे कह रहल बा भैया, गीत के माध्यम से सुनी। गौवना करा के सैया रोहतर सतना घर में घटना भइल बा। गौवना करा के सैया रोहतर सतना घर में घटना भइल बा। त देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा। देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा। करा से कही हम अपन परेशानी, सहले सहात नइखे चढ़ल बा जवानी। के करा से कही हम अपन परेशानी, सहले सहात नइखे चढ़ल बा जवानी। झूठ में लगावो तारी, झूठ में लगावो तारी, माई तुहर लक्षणा घर में घटना भइल बा। त देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा। देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा। कैसो कोट जाला कोटे नाही रतिया, लागे लया नारी नियन बूझत नहीं खबतिया। दिन कैसो कोट जाला कोटे नाही रतिया, लागे लया नारी नियन बूझत नहीं खबतिया। कहियाल देखी हम, कहियाल देखी हम, तुहर नाम का सपना घर में घटना भइल बा। देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा। देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा। लाल बहादुर हमके दुख देल भारी, मन कर देई हम तुहरा के गारी। लाल बहादुर हमके दुख देल भारी, मन कर देई हम तू
तुहरा के गारी धूरूपनाथु संगे घूमिल तू जतना घर में घटना भइल बा देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा देवरा मिलल दूध चटना घर में घटना भइल बा।